एक दिन के होया भाई, मैं घरां बैठ्या भाई जमा सता गया। मेरे धोरै बॉम्बे तै एक फोन आ गया। बोली, बढ़िया कलाकार है, अपना दिल बहलावांगे। झंडू तू बॉम्बे आ जा, तन्नै लॉफ्टर चैनल पै ल्यावांगे। मैं बोल्या, मेरा नाम झंडू है, अपना दिल बहलाऊंगा। घरां टिकट भेज दो, मैं तो जहाज में आऊंगा। मन्नै याए बात कही बै जमा सतागी। एक हफ्ता भी नी लाग्या, टिकट घरां ए आगी। आके गई बै जमा टूल गया। जहाज आली टिकट तो गोज में घाल ली, रेल आली टिकट घरां ए भूल गया। भूल के गया बै जमा रेठ गया, जाके रेल में एसी आले डब्बे में बैठ गया। इतने में देख्या भाई मौके का फायदा ठाण लाग री, एक लेडीज टीटी मेरे कानी आण लाग री। अर आके बोली, बैठ्या के है, अपना दिल बहला दे। एक मिनट ना लावै, जाए रोए काढ के टिकट दिखा दे। मैं बोल्या, गलती होगी, जमा टूल गया, मन्नै माफ कर दे बेबे, टिकट तो मैं घरां ए भूल गया। बोली, माफ करण की बात नहीं, अपना फर्ज निभाऊंगी। तू तो रुपये 1100 काढ ले, मैं तेरी पर्ची बनाऊंगी। मैं बोल्या, पर्ची बनाण की जरूरत नहीं, अपना दिल बहला दूंगा। हे बोली, तन्नै 2100 का मजा आ जाएगा, इसा चुटकला सुना दूंगा। मन्नै चुटकला सुना दिया भाई, जमा मरोड़ दिया। उसनै मेरे पै दया आगी, मैं रेल में छोड़ दिया। छोड़ के दिया बै जमा सता गया। आध घंटा भी नहीं लाग्या, वो जहाजां आला अड्डा भी आ गया। आके गया बै जमा रेठ गया, गोज में टिकट थी, जाके जहाज में सीट पै बैठ गया। इतने में देख्या जमा ललचाण लाग री। हाय ताऊ, एक अंग्रेजण खुले बाल काले चश्मे मेरे कानी आण लाग री। अर आके बोली, बदतमीज, कैसे रेठ गया? तू है कौन कड़े का जो मेरी सीट पै बैठ गया? मैं बोल्या, फालतू बात ना करिए, जमा ललकार दूंगा। मैं हरियाणा का झंडू हूं, तेरै घुंसा मार दूंगा। बोली, व्हाट घुंसा? मैं बोल्या, घुंसे की बात नहीं, जमा टूल जाएगा। तेरै इसा घुंसा मारूंगा, तेरा मुंह गुलगुले बरगा फूल जाएगा। मन्नै याए बात कही बै जमा सता लिए। आकाश में को जहाज जाण लाग रहा, इशारा करके चार फौजी बुला लिए। बुला के लिए बै जमा सता लिया। बोल्या, तू अंग्रेजण नै तंग करै है। चारूं फौजियां नै जहाज में ऊपर ठा लिया। ठा के लिया बै जमा रेड़ दिया। आकाश में खोल्या गेट, मैं तो बाहर गेड़ दिया। गेड़ के दिया बै जमा लसगी। आच्छी मेरी किस्मत, जहाज की पाती में मेरी धोती फंसगी। फंस के गई बै जमा नाटै, मेरे में बोझ घणा अर मेरी धोती धरड़ धरड़ पाटै। मन्नै भी सोच्या होवैगा जुल्म जमा डरैगा, हाय रे झंडू इतनी ऊपर तै पड़ के कड़ै मरैगा। या ए बात सोची बै जमा रूठगी। माड़े मेरे मुकद्दर, लगी झटकी, वा जहाज की पाती ए टूटगी। टूट के गई बै जमा दड़ ग्या। आच्छी मेरी किस्मत, जाके गाम में एक जोहड़ में पड़ ग्या। पड़ के गया बै जमा साज ली, लुगाई म्हैस नुहाण री थी, उठ के भाज ली। बोली, ए भगवान बचाइए, जमा सतावैगा। यो दिने में किसा जिनौर आ गया, सारी लुगाइयां नै खावैगा। या ए बात कही बै जमा लिपट गया। मेरा भी नाम झंडू है, मैं इसके पुंजड़ के चिपट गया। चिपट के गया बै जमा रूठ गए, किनारे जांदे मेरे भी हाथ छूट गए। छूट के गए बै जमा टुलगी। है तेरी का सपना देखूं था, मेरी तो आंख खुलगी। एक बार जोरदार ताड़ियां। आइए। खैर होगी, एक भाई की माँ खत्म होगी, मरगी। उसने पंडित जी बुलाया, पंडित जी ने हवन करया और हवन में जूं ए स्वाहा करी, साइड में का काली सी कुत्ती निकलगी। पंडित जी पागल था, बोले, छोरे तेरी माँ तो मरगी, लेकिन तेरी माँ की आत्मा इस कुत्ती में सै। छोरा भोळा था, वो कुत्ती ठाई और घर के चौबारे पर टांग दी ले जाके। अपणी घरआली तै जाकर न्यू बोल्या, न्यू कह सुण ले भागवान, या कुत्ती नहीं सै, या मेरी माँ सै, अर जै इसकी सेवा पाणी में कोई कमी आगी तो तन्नै काटूंगा। बहू भी भोली थी, रोज घूंघट करके ले जावै, थाली में सत पकवान घाल आगै सरका दे, न्यू कह ल्यो सासू जी, मौज आ री कुत्ती की। वो एक दिन सूत इसा बैठ्या, वो डोलता फिरता एक कुत्ता पहुंच गया कुत्ती धोरै। वा बहू रोज की ढाल फेर थाली में किमे घाल के लेगी सामणा, वो कुत्ता दिख गया लपर लपर करता। अच्छा। थाली फेंक के नीचे आगी, भाग के आगी, अपणे घर आले तै जाकर न्यू बोली, न्यू कह सुण ले, आज के बाद तेरी माँ नै रोटी मैं ना दूं, अपणी नाप दे। न्यू कह रै कोई बात? ना, अपणी नाप दे तू, मैं नहीं देती आज के बाद तेरी माँ नै रोटी। न्यू कह रै कोई बात भी हुई होगी। न्यू कह आज तेरी माँ एकली ना थी, आज तेरा बाप भी ओड़ै बैठा था। आइए आपको एक हम बॉर्डर पे युद्ध करां उस टाइम तो खटोली में सोवैं हैं। मतलब तन्नै या सारी जिंदगी कमा कमा गोडे तुड़वा ले सै। अच्छा। तन्नै या टीम ले ली ना। और या है मेरी। कमाल होगी भाई। चलो फिर देख लेंगे, या है तो टीम तेरी। पहले तू बुलवाओगा, मैं बुलवाऊं? हो जाएगा जुल्म, कैसे मुंह खोलते हैं। लुगाइयां पे तो सरकार भी रियायत देवै, हम पहला क्यूकर बोलते हैं। ए झंडू डर गया। मैं नहीं डरे करता। रहण दे, मन्नै बेरा तेरी घरआली नै छेत राख्या सै। इस बात में कुछ नहीं डरे अपना। ना, ना, ना। बीच में बात ना काटे, जयकारा लुआ ले। यो जी दूसरे नंबर पे न्यू रहणा चाहवै, इसकी घरआली आगे रहा करे। कोई बात तो इसनै डर लागै लुगाइयां तै, है ना? तो आज झंडू आड़ै आजा सेंटर में। धन्यवाद। अपना दिल बहला रहा होगा, मलंग का के बिगाड़ूं, के बेरा काढ़ी होई मिला रहा होगा। बोल। अच्छा, तैयार हो? पोजीशन बना ले, न्यू हांगा लाग गति। क्यां में तैयार है? मुट्ठी मुट्ठी खींच लो। ले बता, मुट्ठी नै के करना है, अपना दिल बहला ले। तेरी लुगाइयां की है ना, थोड़ी ही जनसंख्या भी कम है, जोर तै जयकारा लुआ ले। अरे शेरनी एक के भतेरी हो, ये तो भतेरी है, ये तो सारां नै बजा देंगी। तो बोलिए बांके बिहारी लाल की। हैं? देखी? के देखी? सब बादल हा पाट्या। बादल तो बेशक पाट गया हो, जमा नी सताई। मन्नै ताऊ की कसम, इस छोरे तक भी आवाज कोनी आई। एक बार बुलवा ले। अच्छा। हाँ, न्यू बात नहीं बनती और बोलिए कृष्ण मुरारी की, गौ माता की, भारत माता की। देख ले। देख लिया, आवाज तो इस तरह आवै जिस तरह कुआड़ मांग लिया। हाँ, कोयल न्यूए बोल्या करै। कोयल। तेरै के बेरा। ईब देखिए तू जयकारा म्हारा। अच्छा। हाँ। लगवा। तैयार हो? बोलणा है, हाथ नहीं ठाणा। तैयार हो? ये बालक बालक लाग रहे हैं जोर लाण। आवाज दे के बताओ ना। तैयार हो? तैयार हैं, यही बिन कब उल्या दे। बात सुन ले मेरी, हम तो जीत गए। क्यूकर? थारा जयकारा म्हारी तैयारी बराबर है। अच्छा? और? जयकारा लगवा जब मानूंगी। ठीक है, बोलो शिव शंकर महाराज की। ये होता है जयकारा। ना, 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 ना। ना, ना, देख झंडू, कुछ भी कहिए, जीतती म्हारी पार्टी है। वो तो हमेशा जीतती आई। तो आइए, बड़ा ही अच्छा भजन है, उस बाके भी। अब दोनों ने सलाह मिलाई के दिल्ली आली बस में बैठ लो, अर जो बिना किरायो दिया, बिना टिकट लिया दिल्ली पूंच जाएगा, वो ही शाणो। एक बूढ़ा बस में तै आगे तै चढ़ लिया, एक पाछे चढ़ लिया। अब पहले बूढ़े धोरै कंडक्टर आया, आके बोल्या, "ताऊ टिकट।" बोले, "भाई मैं टिकट नहीं लूं।" बोल्या, "क्यों?" बोल्या, "पिछाण्या नहीं मैं तेरे गांव का रामफल।" बोले, "तू बावली बूच मत बना, टिकट काट।" अब ताऊ ने और दिमाग लगाया, बोले, "भाई एक बात बता, जै इस बस में तेरी भाण बैठ जा, उस तै टिकट लेवेगा तू?" कंडक्टर बोल्या, "ना ताऊ, उसनै तो मान सम्मान के 11 रुपये भी दूंगा, चाय भी पियाऊंगा, केले भी दुआऊंगा, टिकट भी नहीं लूं।" वो ताऊ ने बोल्या, "भाई एक काम कर, तू चाय की भी टाल कर, केल्यां की भी टाल कर, तेरे 10 रुपयां की भी टाल कर, टिकट छोड़ दे, न्यू सोच ले बस में तेरी भाण बैठ गई थी।" अब कंडक्टर ने सोच्या, "यो इतनी उम्र का बूढ़ा तेरी भाण बन गया, के टिकट लेगा?" आगे गया वो दूसरा जको ही बैठ्या, जाके बोल्या, "ताऊ टिकट।" बोल्या, "भाई टिकट मैं भी नहीं लेता।" बोल्या, "तू क्यों नहीं ले?" न्यू क तन्नै वो पिछले वाले बूढ़े की ना ली। बोल्या, "वो तो मेरी भाण बन गया, मन्नै न्यू ना ली।" बोल्या, "भाई फिर ल्यूंगा मैं भी नहीं।" बोल्या, "तू क्यों नहीं ले?" न्यू क न्यू सोच लिया बस में तेरी भाण की गैल तेरा जीजा भी बैठ गया था। आइए, एक